પોરબંદરના સમુદ્ર કિનારે યોગ દિવસનો મનમોહક નજારો જોવા મળ્યો હતો ચોપાટી ખાતે આજે દસમા વિશ્વ યોગ દિવસે એક સાથે સમુદ્રના મોજા સાથે યોગ પ્રાણાયામ કરી ઉજવણી કરી હતી જેમાં વહીવટી તંત્રના અધિકારીઓ અને સ્થાનિક રાજકીય આગેવાનો સહિત અંદાજે ત્રણ હજાર જેટલા લોકો જોડાયા હતા આજે આંતરરાષ્ટ્રીય યોગ દિવસ નિમિત્તે છેલ્લા દસ વર્ષથી પોરબંદર ચોપાટી પર મહાસાગરના સાનિધ્યમાં યોગ દિવસની ઉજવણી કરવામાં આવે છે આજે જિલ્લા વહીવટી તંત્ર રાજકીય આગેવાનો સહિત અંદાજે ત્રણ જેટલા લોકોએ એકસાથે યોગ કરી સ્વાસ્થ્યનો ખ્યાલ રાખ્યો હતો ચોપાટી પર દુધવતા મહાસાગરના સાનિધ્યમાં જિલ્લા વહીવટી તંત્ર સાથે ખભે ખભા મિલાવી પોરબંદરની જનતા અને છાત્રો પણ આજના દિવસની તહેવારની જેમ યોગ દિવસની ઉજવણી કરી હતી भारत के यशस्वी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब की प्रेरणा से हर साल 21 जून को अंतर्राष्ट्रीय योग दिन तहत हम लोग उनको निभाते हैं और आज दसवें अंतर्राष्ट्रीय योग दिन के इस अवसर पर पोरबंदर जिले में भी राष्ट्र कक्षा और राजकीय रा, रा, राज्य कक्षा के कार्यक्रम के साथ पोरबंदर जिला कक्षा का भी यहाँ पे पोरबंदर का जो रमणीय चौपाटी जगह है वहाँ पे तीन हजार योग साधकों ने आज योग साधना की कॉमन योग प्रोटोकॉल के तहत आज सब ने योग साधना की और हर साल यहाँ पे यही उत्साह से पोरबंदर जिले में जो योग दिन मनाया जाता है वही उत्साह से इस बार भी पूरे जिले में पाँच जगह पर कुल नाइन्टी फाइव थाउजेंड लोगों ने आज योग साधना की है और हमें मालूम है कि पोरबंदर जिले के सभी नागरिक और और योग साधकों ये आज के दिन के लिए ही नहीं पर अपने पूरे जीवन में योग का ये जो अभ्यास है उनको प्रतिदिन ये लोग अपने लाइफ में शामिल करेंगे और ये योग का जो प्रभाव है मन पर शरीर पर उनकी तंदुरुस्ती पर और लोगों के स्वास्थ्य पर वो तो जग प्रख्यात है और ये हमारी प्राचीन परंपरा है और प्राचीन परंपरा में ये सिर्फ ये ज्ञानी ज्ञान ही नहीं विज्ञान भी है और आज हमने इस अवसर पर आदरणीय प्रधानमंत्री और आदरणीय मुख्यमंत्री जी का संदेश भी हमने सुना है और सभी योग साधकों ने भी सुना है सभी जगह ये लाइव प्रसारित किया गया है और मैं आशा करता हूँ कि योग पोरबंदर जिले के हर एक नागरिक के दिन में एक दिनचर्या का भाग अवश्य बनेगा थैंक यू